आगे मैया आगे मुँह धो लेना ने तो कुलिया करके चाहवा पी ले बनल हको और जो दिन नीचे धीर खावा पर मैस के रखा लियो टिपन करिया लेके और लाइन पैक कर दियो ना तो फिर लेट होई तो गाड़िया आज तो। अच्छा ठीक है मम्मी, आवा ये कुलिया करके और टिफिनिया लेके। हम बोला ही नहीं तो सब कहा थिन कि बाड़ी गोवारिया बोला है और बोलला बाहर हमरा राहल नहीं जाए। हमर घरवा में से कोई सामानवा कहो भाई उपा जा है। ऐसा ही एक दिन गेलिए ने हाय खटवा पर रखलिए ना थुनिया खोल के और वहां के देखे तो तुरंते छपीत हो गए। कहो हुआ है हमर गौवा घरवा के सब लेके चल जाथिन। अभी देखी बल्टिया खोजे थी तो बल्टिया नहीं मिले थक। हम नहीं करो खड़वा चोरा ले, हमर कौन चोरावा के रहली तनी। मम्मी गेलियो टिफिनिया ला धीर कब टिफिनिया ना हला। देखना ही हम जे बोले थी से बातिया हो गले ना। अरे ई सब के जलन है कि कैसे कर बाल बच्चा पढ़ रहे, एगो कमाही वाला है और घरवो बना लेल है। हम कहा ही है कि घरवा पर वहाँ गिरवासवा करा दे, हम वहीं जाके बास जीवा, लेकिन ई सुना है निर्बांसा वाला खाली हमरा ई जेर करके रख ले और हम कुछ बोले ही तो हमरे मारा हक है। एक खानी पर हमरा विश्वास है हमर बाल बच्चा के कहनो एखन चाहर वो देता थी खिला के मार देता थी। आएंगे निर्वासी वाली घरवा में कह रहा तू गरिया आएंगे घरवा में रहते रहते तोरा जुमार चढ़ा का तो हमरा देख के गरिया आइबो न करिए समाइनी ना तो मार के हेर देबो एक एक केसिए तोर कबार लेबो हमरा चिन्हा के नहीं तू। आएंगे लंगटीन हम तोरे गरियावे थी और जे हमर सामानवा चोरावा के ओकरा हम गरियावे थी गए। हमर घरवा में से कभी टिफिन चोरी हो जाए कभी नथनी चोरी हो जाए का तो हम नहीं करिए कोई भी जिया के जरल करिए तो तू काहे इतना उछलत हैंगे एकर मतलब तू ही चोरावा ही तो जब इतना दुखे लगा को तो काहे सामान में चोरावे नहीं चोराई थी यार। अच्छा ठीक है 10 दिन बाद हम चल जियो ना तो चोरावत रहिए कितना चोराई मी से चोरा चोरा के बन जिया राजा हम गरीबे रहबे। आगे आगे हमर तो खार खानदान पर ना जा सका समाने के नहीं हम तोरा जगह तू हमरा चिन्हा की ना। आओ आओ गे छिनरी कवार देखियो तू कैसे कवार रही से। हम तो 10 दिन में यहाँ से जीवे करवाओ लेकिन तोरा ना लीला लगा के जीवाओ। हम देख ले तू कितना बड़ा खार खानदान के ही से। आगे भैया हम कहा लिया हमर चुरकिया को मार दल को बापा बचावा ना। आगे भाई ओए बापा। देखी देखी अपने में लड़ गेलथिन ई सब नीतीशवा के देने के 10-10 हजार रुपया दे दिल के एखन के तो अपने में दोनों बौखे थी लड़ाई झगड़ा करके जहाँ 2-2 लाख रुपया दे देते एखन दोनों के तो लंके मांग लगा देते ने देखे तो मचीसवा दोनों के झोटवा में अगर मार दिलियो ने तो दोनों दूध देने चितराजी बनी तुरंते। तू है ढौरा तू ही तो सब ने किला लगा के रख ले ही और हमरे कहा है कि तू चुपचाप रहा चुपचाप चल जो यहाँ से तू बता दे रहा हो तो देख ली तो मार के मांग सब फाड़ देबो हम। राम राम देखी तो बलचनवा वाली के बोलू में कुछ लाज शर्म ना लगा के उल्टी हमरे कहा के जे कर ले जे तू कर ले ढौरा बताओ तो 5 बजे भोरवे से हम उठ के सानी पानी देती जानवर के देखली के एखन दोनों लड़े हथिन तो हम छोड़ावे लिया तो हमरे उल्टी बोले लगले कहाँ गेल तीनों दोनों लंगटावन आज आवे दे लंगटावन के समझा के धर दे दोनों के लड़ तो हन अपने में। अरे का होले हो राते पीना जे तोरा निशा ना टूटले है जी गड़ी बाकर बाकर बोले थी कोची होलो तोरा ई बता हमरा। हाँ हाँ तू ठीक है काहे बेटा हम तो तेरा दरुआ पीले रहे इसलिए हमरा निशवा नहीं टूटा के लेकिन एखन कौन दरुआ पीले रहा तू रे जखन की निशवा लगा ला करे लगा रात हम सपना इतना तू की भोरे उठ के लड़ाई झगड़ा करे ले ते करे ला के एगो काम धंधा नहीं करल तू लड़ाई झगड़ा तू करे तल तू आ हम अइलियो छोड़ावे त हमरे उल्टा पुल्टा बोल लगल तू दुनू। अच्छा तू शांत रह बाजी काहे लड़ाल थी हम पूछा ही ने। अरे तू काहे लड़ाल नहीं रे कोची तोरा कमी होला? कमी हमरा होले कमी एकरा हो गेले कि रख लेल हमर टिफिन करिया अभी तुरंते मैच करे खा लिया कहल के छौड़ी के कि जो गे लेके आओ टिफिन करिया लांचो पैक कर दैयो त लावे गेले त टिफिन करिया नहीं हले कहले घर हमसे उपा गेलै चोराइल के त यही ने। अरे चोराइल के तो चोरावे दे चोरावे वाला के बरकत होवा है नहीं मिले थले तो दे देती प्लास्टिको में आज भाई हम जीतियल बोध गया तो ले ले चल अतिया तू का लड़ाई झगड़ा करेगे नहीं जानवे करा ही। बताओ तो पहले पत्थर सूट की तो हमरा चोरी छिंदारी लगाइबे करा है लेकिन पत्थर सूट का ले कालुओ से हो हमरा काहे ते कराठा कि हमरा सामानवा चोरा लेके बताओ तो पहले। ए बड़की तू चुप रह एकर सामान चोरी ले अपन गाड़ी दे चाहे जे करे जब तू चोराइबे न करे त काल बीच चमटी पकना ही नहीं लइकन के खाला जीते पढ़े स्कूल जे काम हो जा अपन काम कर हम इतना कह के जाती हूँ नीचे फिर न लड़ जी हैं। कॉल बाजी ऊपर लग रहा का नहीं होता। अरे हो तो कोची रे, जानवे करे थोड़ा थोड़ा सु बात खातिर लड़ा झगड़ा तुरंत कर लेबे करा। तू वही लड़े थल तुम तो गेली ला ऊपरे छोड़ावे छोड़ा के तुरंते तो एते ये लगा फिर लड़ गेल तो दुनू हो का। ना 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 बाजी बड़ी दिन बर्दाश्त के लिए हो, आज उन्हें बताएं दैया जब न जब हम और तेरे से चोर के एग्जाम करके लड़ करन हो तो आज उन्हें दिखाएं दैया भलुसवा के हम दे देली पैसा तो हमें घर से निकाले मेरा शर्म लगा का 10 लाख लगा के अपन घर में के 1 लाख लगा के गिरबास ना कर सकले है। उ जब तक हमें घर में रहतो ना जब तक लड़ाई हो तो हमरा ही निकाले कहीं आज न तो बताएं दैया। अरे छोड़ हटाओ ना, इतना दिन से नहीं कुछ बिगाड़ लेते 15 दिन में कोची बिगाड़ जीते काहे थई है के ई महीनवा छोड़ के अगला महीना हम निकाली जी वो घरवा से। तू करिए जे ना दिल पैसा तू ही न हो रहा नहीं हो रहा हो कि मांगने पैसो मांगने पैसवा आ दे दे पैसा तो 10 दिन 20 दिन 1 महीना 2 महीना कराओ जब तक वो रहता ना हमारे घर में जब तक लड़ाई होता निकाले कहीं हाल नहीं तो उतारिए निकाल के बिक दे बाहर यहाँ। जाने सर नहीं तो हम कुछ करी जे करे के मन तोरा कर, तू हमर बेटवे वो हमर बेटवे आके तोरा दने बोलो तो तू मीठ हो जी हमरा दने बोलो तो मीठ हो जीता, हम तो बीचों में खाली पाया बन के खड़ा ही हो रे जाई ऊपरे समाजी जे करे के मन जे करी। जाती हो जरा बता ही दे ये भलुसवा के हमारे घरवा से निकले में शर्म लगे थोड़ा पैसा देते हो ने तो आज जरा बता ही दे दिखाई दे कैसे मारपीट हुआ जे और ना मरली तो हम चुंगिया के बेटा ना। सुने था ने जी कैसे सुसाक सुसाक रोवे था आइते मर्दानवा तो बताई था कि हमरा मराल थू ने खन दोनों मौग मरत मिलके। अरे तू चुप रह ने कौन मार के कि ना मार के जे बाजिया देख के ना गेले है तो मैया के लांचवा दे जीते पड़े। हमरा पैसा झूठ मूठ के लगा सब घरवा में भैया। तू चपरान में निकाल रहो थी दे लखाल अपन पढ़ना जो तो गाड़िया छूट जीता। काल रे काल रे थी तो बताओ हमरा। हमरा घरवा में रात अब ना लेवे देता तुन भैया जब ने तब झूठ मूठ हमरा पर चरंगवा लगा के अब दैया में गुनवा लगैले तुन भैया। एकरी बेटिया के चदरे करिए ठतरे और पग लागले रे तोरे मोर बस में रहो तोर तोरे गेलो बला। अरे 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 तू हमें ढकला रे हमरा रे अरे करिए ठा तो तोरा गोल कर देखत लाठी रे अरे देखत रे अरे कोई अरे मारो पड़ो न समझ रे आय ना तो बोल रे आई हो पागल उगल तो ना होइली जे लाठिया उसाली के हरा तो मार मी लाठिया बी के आओ हमरा से फिर कितना तरह काबू हो जाए आ लाठिया बी अरे आने आने कितना तरह काबू अरे मार ना तेरा बाप दूध पिलाई के तो तोरे में दूध तोरे तोरे हमने अरे मई का ए जाए अगे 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 गए बचाओगे बचाओगे भाग गए भागा भागा। एकरे बहन की ठगले हले हमरा हमरे घर में रह के हमरे से दादागिरी बतावा हले साला के पैसा देली घर बनल के और 1 लाख लगा के गिरवास न कर सकले आज रोज बताही देली आज रे पता रहे होते कैसन दर्द होले देह में से। तू ठीक है पोगी बात रख मार के निकाल देला जी तू ना लगार में मराल करा तो हमरा पर कुछ न कुछ आक्रंग लगा करके करी लाते रात आज टिफिन करे के चलते हमरा जरे लाड़े तल तू काका के टिफिन करिए चोरा ललके। चल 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 तोरे कति पगलाइल है ने एकर आज पगल पानो दूर करवा दे पुलिस वन से आज बिना केस कैले छोड़बे न चल तो जल्दी। तू रे निर्बंसा जब तू जाना है नहीं कुछ छौड़ा पुता दिन रात पीले रहा है तो वो मारे लो तोरा साथे काहेला भिड़े जहानी आ हाय गे मैया कितना मारवा मारल के रे बापा कैसन यारवा में सनिया हमारी हर दे लगे भैया। अरे कोची होले गे कोची होले जे तू रोवे लगना ही ऐसे। चल चुपचाप रख कोड़िया निर्बंसा तू ही ठीक रहती है तो ई दस्ता होता हाल ईरानिया के मालकिनी बना कर रख देना ही है कि रोज समझाओ घरवा में। अरे कोड़िया तू कुछ सुनाई खाओ करे चले ने अभी एक बार कहत ना चल थानवा पर ई बापे ठीक है तो तब कहे लनी जा ने लंगटवा वाली खाए के झिंगी ना ढेड़ी पर ना आज तोरे ऐसा मेरा राज सब घर द्वार बर्बाद करके रखा है के कितना लड़ाई के सोच देखो ना हम। तू जो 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 ना जहाँ जाए थे जहाँ हमका केसवा कर छोड़ दो वाह उका तो लाठी चलावा ने कितना लाठी चलावा जाओ वो बताइए दे। सिपाही जी, कल हमको डीएसपी साहब कॉल कर कर बोल रहे थे ना कि कल आपको एरिया में बुलडोजर चलेगा और आपको साथ में रहना पड़ेगा, जहाँ तोड़ फोड़ होगा तहाँ पे। हमको ये बात कुछ समझ में नहीं आ रहा है, कहीं हमारा घर भी तो ना टूट जाएगा जो हम नया वाला घर बनाए हैं अपना एरिया में जो। आपको कैसे टूटेगा सर, आपको तो मंदिर से 3 किलोमीटर दूर है ना घर। नहीं सिपाही जी, हमको घर मंदिर से 3 किलोमीटर बाहर नहीं बनल है, हमको 1.5 किलोमीटर के लमसम है, समझ गए ना। वही हमको समझ में नहीं आ रहा है कि टूटेगा कि बचेगा हमको घर। अब देखिए सर क्या होता है, सभी को पास तो नोटिस भेज दिया गया है, आपको पास नहीं आया है नोटिस सर? नहीं जी, अभी तक तो हमारे पास नोटिस वैसा कुछ नहीं आया है। कहने सरकार अलाउ किया होगा कि 10 घर तोड़ेंगे उसको बाद अगला के नोटिस देंगे। अब हम लोग क्या कर सकते हैं सर, हम लोग तो सरकार के गुलाम है ये हैं, अब जो कहेंगे वो मानना पड़ेगा। हाँ सिपाही जी, अब बात तो बोल रहे हैं सही है बोल रहा है, हम लोग सरकार के गुलाम तो है ही हैं, जो कहते हैं हम लोग का मानना पड़ता है। लेकिन सिपाही जी जाकर देखिए तो फुलमंती वाला फैलवा कहाँ पे रखे ले जी, हमको रोज रोज फोन करते रहती थी, हम भुला जाते थे, आज अचानक हमको याद आ गया तो जाकर लाइए तो खोज कर देखते हैं उनका क्या समस्या है फाइल में। अरे बाबू जाए तो चाचा चाचा नीचे आती रे के कनु गेलथी नहीं रे, देख कहीं तो जरा। दादा छोटका पा छोटकी मम्मी कहाँ गेला? मारवन सारवन तो हमरा से पूछे ही नहीं है, कहाँ गलो छोटकी मम्मी, कहाँ गलो छोटका पापा, गेलो केस करे आओ मायवा के लड़े कहीं ने। केस करे गेले, जाइए मम्मी के कह दिए जाके। मम्मी छोटका पापा छोटकी मम्मी केस करे गेलो, हम दादा से पूछले तो बतैलका। हाँ केस करे चल गलती ने, ए जी यहाँ कुछ करा जी का तो केस करे चल गलती तो चल जानो ने खेत देने जी, मोटर चालू करके लिए बंद कर दिया, दो केरे पटल बाकी है ओ नहीं रही, हम फोन करबो तब आइया पुलिस लन घूर के चल दी तो था। हाँ हो तू सही कहत हन, गेलो थाना पर ने तो पुलिसवा तो जरूरे अइतो, और घरे रहबो न तो धरा जो तो झूठू के पैसा के बर्बादी हो तो ऐसा ही ऐसा करे ने के केनहू चल जाइयो हम। हाँ जी सब केस करे गेल तो पुलिसवा आइए जीता तो हाली सुन निकल जाने खेत में देने, खानवा खाइबा तो खा लो, खा करके चल जाओ उधर ही रहिए। ठीक है को तो हम जाए थी और कहे थी ने तोरा से पूछता तू ने पुलिस से कि तू मारपीट किया है जी, तो तू कही ने कि हम मारपीट नहीं किए सर, वो सब लड़ रहा था ने तो हम छोड़ा रहे थे, न तो तू का आदमी ने कि मारपीट किए हैं, तो तोरो पकड़ के लेके चल तो थानवा पर। लीजिए सर, लाए फुलमंती वाला फाइलवा, लीजिए देख लीजिए। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम, क्या हुआ हो उधम को हर के बोल रहा है? नहीं जानते हैं सर, केस बड़ा बनाने के लिए ओवर एक्टिंग करना पड़ता है, वही सब कर रहे हैं सब। क्या हुआ सर, दोनों अपने में बात करने लगे, हम लोग का स्थिति नहीं सुनिएगा? सुनेंगे नहीं जी, हम लोग किस लिए बैठे हैं थाना में, आप ही लोग के सुनने के लिए ने। बोलिए क्या समस्या आप लोग का है? हमनी के इतना बड़ा समस्या हाको न दरोगा साहेब कि हम तोहरा का बताइयो, हमनी कोई सामानवा घरवा में रखा ही दरोगा साहेब तुरंत गायब हो जाए को, तो कौन ले है घरवा में, ले है गोतिनिये ने हमार, और बोले जाइयो तो हमरा देख मार के कान कपार फाड़ दिल को दरोगा साहेब, हमनी के इंसाफ तू कर दा दरोगा साहेब। अच्छा ठीक है, हम तो आपके घर पे चलकर इंसाफ करवे करेंगे, कह रहे हैं न कि और कोई समस्या है तो लिखवा दीजिए। अजी सिपाही जी इनको समस्या लिख दीजिए और इनको भेज दीजिए, कुछ देरी में हम लोग चलेंगे इनको घर पे। ठीक है जाइए, 1 घंटा में आते हैं आपके घर पे। आएंगे अभी तुरंत ने तोरा कहा के गेलियो कि लड़ाई झगड़ा नहीं करियो, लड़ाई झगड़ा कर नहीं गेलो थाना पुलिस करे, काले के लेके थाना पुलिस करे, काले किसमें करे गेलो कि हमरा से हमरा से जाके पूछी ना, हमरा से कुछ पूछे ही डौरा तो भी ठीक रहती है तो हमरा पर केस करे जीता, यहाँ से गेला कि नहीं झाड़ू से झाड़ मार के डौरा हमरा जगह कुछ भाई सटे भाई चिकना के पूछे। मनबाड़ू आगे के मनबाड़ू तू आई, तोरा से हम पूछ के गलती कर देली, कहाँ गेलो कर कहवा? अच्छा तो यही लगी ना बेटवा के इनको आई नहीं लगे कि बेटवा का पकड़वा दिया, कहाँ गेलो कि ना गेलो से तोर बेटा को तू समझा, हम ना जानियो कहाँ गेलो ऐसे। कर्मा चतुर बड़ा ही मानो केसवा करे गेले तो हमरा का के गेले हाल कि ओकरा खोज के रखिए कहाँ गेलो है नहीं गेलो है जे। ना काकू तो तू ऐसा ही जान रही और ना हमरा जगह भेज लेबे, हमर नजरिया तर से दूरे हो जो समझने की ने। एकरी बहिन के रेखन से हम बेकारे पूछे, एकरा पूछली तो ऐसे बोले लगले हमरा, ओकरा पूछली तो ओहू जैसे तैसे बोल के गेले। हो जे कर तो दोनों हमरा का लगल जाए थे, हम चलिए खेत पटाबे अपन गेहूं लगेलिए जे की। ए जी हमनी सनसनाल चलल जाय था घरवा में और कहने हमनी घरवा में घुस गया और फिर मारे लगे था। हाँ तू बतिया कहे थे जे ठीके कहे थी, उ हौ पागला अंथाही लाठी चलावा, ऐसा में घरवा में जाही और मारे लगो। एकरा से अच्छा हौ ने कि आवे दे पुलिसवन के, आधा घंटा बन के होइए गेले, आधा घंटा या वही रास्ता या से नहीं था, हमनी एती रुका रही आते तभे जीवे। ए जी हमनी अथी पर रुका है तो रुके से कोई फायदा को, चलन धीरे धीरे बढ़ाइया और कहने पीछे से पुलिस बनाई था तो साथ लग जीवे चल जीवे घरे। हाँ चल चल धीरे धीरे बढ़ाइए। सर सर यहाँ से दो रास्ता मिला है, कौन रास्ता में जाना है? अरे हमको क्या मालूम यार कौन सा रहिया से उसको बस्तिया में जाएगा, ड्रेसों में लिखा है कि वाली रहिया से आ जाएगा हमको बस्तिया में। अच्छा देखो एगो बूढ़ा आ रहा है, उसको से पूछते हैं वो बता देगा। ए बूढ़ाओ यहाँ आइए। हमरा कहा सर का कहा? अरे का रहा है ना कि दो गो रास्ता यहाँ पर जो है, तो हमको गंगहर गंगा में जाना है, कौन सा रहिया से जाएंगे कि पहुँच जाएंगे? ले दुनू मोगी भतर तनतनाल गेलथिन और केसवा कर देथिन तने पुलिस हमरा यहाँ आके कहे था कहे कि गंगहर गंगा के रहिया कौन सा है। आई सर गंगहर गंगा में जाए ला कहे था त केकरा ही जीवा है। अच्छा कॉपिया में देखकर बताते हैं किनको ही जाना है जे। हाँ चुंगी मातो ही हमको जाना है। ले हम तो सोचे थले केकरो और ही जीता थी एखन हमरे पहुंच गेल थी बापा। ये सरकार है न कि यहाँ चुंगी मातो दो गो है तो किनको ही जाना, उनका बेटा का नाम कौची है? उसको बेटा का नाम है कलुआ और कलुआ के औरत को नाम है फुलकी देवी, और ये दोनों जाकर थाना में केस किया था और जिसको पर केस हुआ है उसको नाम है चोरा। अब बताइए कहाँ पे जो उसका घरवा है? ले जे बतिया हम चलिए बतिया दोनों मोगी भतरा जाके थाना में कर ही देलथिन बापा। अगर एखन के हम सच्चाई बतिया बता दे तो हमरो पकड़ के लेके चल देथिन थाना में। ये सर हमरा ना मालूम है को जे चुंगी मातो के बारे में तू बोले था जे, हाले चुंगी मातो वो हमार दोस्ते हाल है, तो अगर बेटा का नाम है संतोष और तू दूसर के कहे था, जाने आगे पूछ लिया। चलिए सर ये बूढ़ा झूठ मूठ के टाइम वेस्ट कर दिया, चलिए आगे पूछते हैं। धन हो प्रभु हमरा संकट से बचा लेला, अगर घरे हम रहतियो तो जरूर पकड़ा जितियो लेखन से बप्पा। आहा आए रे हमानी धीरे धीरे दम घरे पहुँच गेलिए और अभी तक पुलिसवन नहीं अलथुन, कहलथिन कि 1 घंटा में चलिए हम आते हैं, और अभी तक अलथिन 1 घंटा से बेसी हो गेल है, कखनी अयता थी? देखा नाम लेते लेते चलिए अलथुन, चला सारा आगे। मम्मी के दूरो पर पुलिस आइला। ले रड़छटौनी केसवा करके बोला ललको भात रखे कि चले चले ने नीचे रे, ठीक है बापा को बैठा दे लियो ने। तो आप लोग देख रहे हैं कौची सर, इसको जल्दी ले जाइए थानवा में, 2-3 महीना रहेगी ना थानवा में तब ठीक सुधर जाएगी, बहुत ही मर्दानवन नियन फैट चलाती है। Oh, no. तुमको नजर में क्या लग रहा है, लहा आज जो उठाकर नदी में जला देंगे। अरे इसको पति नहीं है, इसको पति के बुलाइए। तो एकर पति के हम बोलाइए सर, ई कहने कहाँ भागल के, एकरा से पूछा नहीं तो हमानी से कुछ ही पूछा। ए जी आपको पति कहाँ गए हैं बताइए। गए गलती ना सर, भोंगा लावे कुटी कटैलिए टाड़िया पर ना, तो ट्रैक्टर वाला के कहे थी से कोई नहीं लावे लगा चाहता थी सर, तो अला तो गाड़िया से रे, तो अपन गाड़िया से ले लावा ने, जो भाड़ा हो तो उसे दे दो, कितना भाड़ा लेवा। अच्छा ठीक है, पहले पूछिए फोन करके कहाँ है तब ने लावेंगे। मोबाइल ना ले ले हथिन शायद टाड़िए पर गाड़िया लेके जहा ने वैसे का कहथिन हाल के हम भंगवा ला करके और साइतवो कुटिया तो है साइते होता तू ला करके चल जहन टाड़िए पर गाड़िया ले ले। भाई जी तुमको माथा तो का खराब है, हम लोग तुमको कोठी उठाने वाला कहाँ नजर आ रहा है? तुम साफ साफ बतावेगी कि नहीं बतावेगी तुम्हारा पति कहाँ गया है? ये बतावे वाली है सारी एक नंबर के झूठी है। एरा मारियन दो चार डंडा तब एरा समझ में आएगा। ये मर्दानवा के नु कहलो कि घरवा में कोठी उठी में जाके देखिए नहीं। अब झूठ बोल रही है सही बोल रही है सब पता चलेगा। पहले तुम दोनों थाना पर आओ, सवेरे 10 आदमी लेके आना, सब फैसला हो जाएगा। अच्छा ठीक है सर, जब सवेरे आप बुला रहे हैं ना तो हम लोग दोनों आ जाएंगे सवेरे, लेकिन इनको से पूछ लीजिएगा आवेगा कि नहीं। नहीं कहा आवेगा थाना पे, इसको तो आना जरूरी है, नहीं आवेगा तो कानूनी कार्रवाई नहीं कर देंगे इसको पे। तुम आना खाली थाना पर रह कर, तब इसको समझा देंगे हम। अच्छा ठीक हो सर, हमानी दोनों बेकत कल पहुँचो थाना पर की।